सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आखिर मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। चीन जौन तरह से समूले दुनिया में वुहान वायरस माने कोरोना फैला के सभे के फूल बनौलक, दुनिया के लोग भुला गेलन कि आज 1 अप्रैल फूल डे है। समूले दुनिया में कोरोना मरीज के संख्या 8 लाख से बेसी पहुंच गेलक है। अबले कोरोना बीमारी से 40,000 से बेसी आदमी के मौत हो गेलक है। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 1400 के आसपास पहुंच गेलक है। अबले अपन देश में 35 आदमी के कोरोना से मौत भी हो गेलक है। ई बेर खुशी के खबर ई है कि 100 से बेसी आदमी कोरोना बीमारी से ठीक होके अपन घरे भी लौट अयलन है। समूले देश में लॉकडाउन के पालन लोग सख्ती से कर रहलन है। आज लॉकडाउन के 8वां दिन है। बाकी दिल्ली के तबलीगी जमात सब गुड़ गोबर कर देलक। वहां 1700 से बेसी, जकरा में 200 से बेसी विदेशी आदमी हलन, घुसियाल रहलन। मरकज के मौलाना शाद थेथी दलीली दे रहलन हल कि मस्जिद में रहला से कोरोना बीमारी न होए। उ इतने पर न रुकलन, उ कह रहलन हल कि मरे खातिर मस्जिद से नीमन जगह आओ दूसरा कौनो न होवे। मरकज के मौलाना के साथे आओ ढेरे लोग के खिलाफ एफआईआर दर्ज करल गए है। क्राइम ब्रांच मामला के जांच कर रहा है, बाकी कार्रवाई करे में देरी हो गई। तबलीगी जमात समूले देश में कोरोना प्रभावित कर देलक। देश के अलगे अलगे कितने मस्जिद से विदेशी मुल्ला सब के गिरफ्तार करल गए है। दिल्ली में मोहल्ला क्लिनिक के एगो आउ डॉक्टर के कोरोना बीमारी हो गया है। महाराष्ट्र के गृह मंत्री अनंत देशमुख अपन संगी साथे सड़क पर उतर के जरूरतमंद सभे के बीच खाना बांट रहा है। बिहार के सीतामढ़ी में एगो युवक के ई लेल पीट पीट के जान मार देवल गेल कि ऊ कोरोना बीमारी के खबर ऊपरे के पदाधिकारी भी पहुंचैलक। बिहार में धान के खरीद अब 30 अप्रैल तक करल जाए। पहले 31 मार्च तक धान खरीद के अंतिम तारीख हलक। साथे साथे समूले देश में गेहूं कटनी के लॉकडाउन से मुक्त रखल गए है। अहमदाबाद में ठेला पर सब्जी बेचे वाला के एगो पुलिस ठेला समेत ओकर सब्जी रोड पर उलट देलक। बड़े पदाधिकारी कह रहलन है कि ऊ पुलिस वाला पर कार्रवाई करल जाए। नागपुर में लॉकडाउन तोड़े वालन के बीच सड़क पर खड़ा करवा के ऊ सभे से जोग करावल गए। दलाई लामा कोरोना से बचाव लेल कैलन प्रार्थना। कितने राज्य के सरकारी कर्मचारी सभे के मार्च महीना के वेतन में कटौती करल जा सका है। कोरोना से बचे लेल डॉक्टर दे रहलन है सलाह कि आदमी घर में बंद होके योग करथन, साथे साथे दिन में 2-3 बार गर्म पानी पीथन। रेलवे 208 गो कोच के बनावल क्वारंटाइन व आइसोलेशन वार्ड, जगह में 80,000 रोगी रह सका था। कोरोना के चलते यूएनओ घर में बैठल 4 गो प्रस्ताव पास कर देलक। अमेरिका आशंका जतौलक है कि यहाँ पर हो सका है कोरोना से लाखों आदमी के मौत। यहाँ मरे वाला के संख्या चीन के पाछे छोड़ के 3400 के पार पहुंच गया। इटली और स्पेन में कोरोना से मरे वाला के सम्मान में 1 मिनट के मौन रखल गया। साथे साथे दोनों देश के झंडा झुका देवल गया। दुबई में कोरोना के चलते कर्फ्यू लागू कर देवल गया। चीन के वुहान से लौटे लगलन स्वास्थ्य कर्मी। वुहान के पुलिस के साथे-साथे आम जनता ऊ सभे के सलामी देलन। स्वास्थ्य कर्मी में खुशी हल। इंग्लैंड के राजकुमार प्रिंस चार्ल्स रिकवर हो गेलन हे, बाकि इजरायल के नेता नेतन्याहू के साथे-साथे आर्मी चीफ पर भी कोरोना के संकट मँड़रा रहल हे। गया जी में भेंटायल एगो 23 बच्छर के जुवक में कोरोना। खानकाह चिश्तिया निजामिया अशरफिया दुर्वेशिया करीमिया बित्थो शरीफ के गुफरान अशरफी कोरोना से बचाव लेल आम लोग के देलन हे वीडियो से संदेश। और कुछ खेल के समाचार। विश्व एथलेटिक चैंपियनशिप अब 2022 में करावल जाए। ऑस्ट्रेलियाई खिलाड़ी वार्नर मेडिकल स्टाफ के समर्थन में अपन कपार मुड़ा लेलन। आईपीएल निर्णय लेलक हे, जब खेल न त पैसो न। क्रिकेटर रोहित शर्मा कोरोना से बचाव लेल 80 लाख दान देलन है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम साफ सुथरा है। दिन में गर्मी तो रहा है, बाकी रात के न जाने कहां से ठंडा आ जाई थे। और चले चले अपने सभे से निहोरा, सभे कोई लॉकडाउन के अनुपालन करथिन, अपन घर में रहथिन। कोरोना के कोनो दवाई न है, बाकी बचे लेल डॉक्टर के सलाह मानथिन, मुंह और नाक पर मास्क लगाथिन, योग करथिन, दिन में हो सके तो 3-4 बार गर्म पानी पीथिन। और चली चली अपने सभे के भोलेटन काका के एक बार फिर से राम राम।